पंहिंजो प्रोग्राम समझी हर हाल में निभाईंदासीं। असांजे इन प्रोग्राम में असांजो पगदार मोहतरम साईं सरदार अली गुल खासकिल साहब वेठा आहिनि, मोहतरम साईं पीर राजा साहब, ज़ाहिद साईं मरी साहब ऐं असांजा ॿिया खोड़ सारा दोस्त थी सके कंहिंजा मूंखे नाला न पईंदा हुजनि, पर असां उन्हनि सभिनी खे बि तहे दिलि जे गहराइयुनि सां भलीकार चऊं था, वेलकम कयूं था। रेस सनावला मुबेज साहब असांजे इन प्रोग्राम में आहे, असां उन खे बि दिलि जे गहराइयुनि सां भलीकार चऊं था। मोहतरम साईं बाल ख़ान चनो साहब असांजे प्रोग्राम में आहे, असां तव्हां सभिनी खे दिलि जे गहराइयुनि सां भलीकार चऊं था। असां वटि लफ़्ज़ न आहिनि त तव्हां जिकण लफ़्ज़नि सां जियां कयूं त लतीफ़ जे हिन सिटरुनि सां त थोरा मथोरा मूते मारू ॾंजा थर में वारी थोरड़ी तेहा खणेरा भलायूं भेरा आऊं गणे गणिया केतरा त तव्हां सभिनी जा लखे एहसान ऐं तव्हां सभिनी खे भाऊ मोहन खान जी तरफ़ तां वेलकम कयूं था। वधरो मोहतरम साईं इकबाल साहब जा बि थोरा आहियूं त असां हाणे पंहिंजे फनकारा खे इहा रिक्वेस्ट बल्कि तव्हांजो फर्ज़ बि थिए थो सिंधी हुजण जे नाते असां सभिनी जो फर्ज़ आहे त पंहिंजी धरती खे पोइ कॾहिं कलामनि जे रूप में, कॾहिं शाइरी जे रूप में, कॾहिं भाकुरनि जे रूप में, कॾहिं दावतुनि जे रूप में पंहिंजी सकाफ़त खां दूर न थियूं ऐं उहा पंहिंजे धरती जो जेको नालो आहे सो जिथे किथे उजागर कयूं। त तव्हांखे असां इहा यादि ॾियारींदा हलूं त असांखे क़ौमी कलाम मोहतरम साईं पीर राजा साहब ऐं साईं ज़ाहिद मरी साहब जी फरमाइश। माशाल्लाह मौला सलामत रखे तव्हांखे, ॾाढा सुठा बोल ॿुधाया था, असांखे ख़ुशी थी ऐं असांजी इहा कोशिशि हूंदी आहे त असांखे अहिड़ा तव्हां जहिड़ा माण्हू मिलनि जंहिंखे असां पंहिंजी दिलि सां महफ़िल ॿुधायूं। क़ौमी गीत तव्हां सभिनीनि जी फरमाइश ते फरहान हैदर खासकिल साहब ऐं असांजा मोज़िज़ महिमान वेठल। हलो गुलाम नबी मुगल साहब उन्हनि जी फरमाइश। जड़ो मुझो हाल क़ौमी गीत मोज़िज़ मेहमाननि जी नज़र कंदसि। हेलो चारई कुडू जहजू चमन देखो सो सो मझन को बचन वाहण आई वस्तियों जहजू वसन माढ़ू जिते जा मोहब्बती सूर्य सघारा सोहबती सब मर्द मायूं मेहनती सब मर्द मायूं मेहनती ऐं कोलतिन जा कीमती वेही रुगवा खाण जिन वेही रुगवा खाण जिन बेला बन्यूं महराण जूं बेला बन्यूं महराण जूं। जन्नतुल फिरदौस आहिन
भई कथियो मेहरान तुल फिर दोस्त आहिन भई कथियो मेहरान वीर गोवा खान जनवे लागलो मेहरान वीर गोवा खान जनवे लागलो मेहरान तुल फिर दोस्त आहिन भई कथियो पर फुरनिया गीत को प्यो गाए जे या वाई पैवर नाए जे या लहर पई तक गाए जे या वार पई पर नाए जे या जेठ में चुड़ फुड़ फुकन या जेठ में चुड़ फुड़ फुकन के जागलियो महराण जो जन्नतुल फिरदौस आहन भई कथियो जन्नतुल फिरदौस आहन भई कथियो मेहरान बेहिर गोवा खान जनवे लागलो मेहरान चन्ने जा जरी ऐं चौड़ पुट गा